पर जेकॾहिं असांजे मुतालबा न मञिया विया त मज़ीद असां इन खां वधीक धरणा पंजाब साम्राज्य कमर पास ते धरणो हणी तोखे में शायद पियूं था त जेकॾहिं तूं असांजो जीअप सिंधु दरिया ते केनाल ताईं मेहमान आरिफ अली खाकी आऊं मौजूद आहियां हिन वक़्त बबूलो बाईपास ते जिथे जिसकम शहीद बशीर खान कुरैशी डॉक्टर नियाज़ कलानी जी अॻवानी में ही नेशनल हाईवे ते सिंधु दरिया ते धारे जे ख़िलाफ़ एहतजाज जी धरणो हयो वियो आहे। असीं मौजूद आहियूं हिन धरणे में ऐं हितां जे अॻवाननि सां बि ॻाल्हि कंदासीं त हुननि जो छा मुतालबो आहे। ॾिसो ही असांजो लीगल मुतालबो आहे सिंधु दरिया ते जेके केनाल ठाहिण जो पंजाब वारनि जेको इहो रखियो आहे उनजे असां ख़िलाफ़ रखियो आहे। छो त जेको सिंधु दरिया आहे उहो असांजी जीआबे जो सहारो आहे। पाणी असांजो जॾहिं बंदि थींदो त असांजे सिंध में कुझु बि जीअण जे लाइ का बि शइ न रहंदी, न जानवर रहंदा, न पखी रहंदा, न इंसान रहंदा, न ई वण टिण ॿूटा हूंदा। ज़ाहिरी ॻाल्हि आहे हीअ असांजो हक़ आहे, राइट आहे। सत्यन पार्टी सिंध असांजो इहो ई मुतालबो आहे त इहे केनाल न कढिया वञनि। अॻे ई सिंध में पाणी जो खोट आहे जंहिंजे करे असांजो फसल तबाह थी। असांजो 24 कलाकनि जो धरणो आहे। असां 24 कलाक ते हूंदासीं, पर जेकॾहिं असांजे मुतालबा न मञिया विया त मज़ीद असां इन खां वधीक धरणा हणंदासीं, वधीक असां रोडनि ते वेहंदासीं ऐं असां एहतजाज कंदासीं। ज़ाहिर ॻाल्हि आहे सॼे सिंध में मर्दक मचियल आहे ऐं सिंध जो माण्हू सराप आहे, एहतजाज आहे। उहो सिंध जे ज़िंदगी ऐं मौत जो मसइलो सिंधु दरिया आहे जंहिंसां असांजी सुञाणप आहे। छो त तहज़ीबूं तमदनूं तारीख़ूं नदियुनि जे किनारनि ते जुड़ंदियूं आहिनि ऐं असीं सिंधु नदीअ जा तारीख़ी तौर ते शरई आलमी असूलनि तहत इख़्लाक़ी क़ानूनी तौर ते मालिक ऐं वारिस आहियूं। अॼु उन सिंधु दरिया जे पाणीअ ते 150 साल खां वठी पंजाब साम्राज्य जी बुरी निगाह ऐं नज़र ऐं बदनीयती शामिल आहे। उन्हनि पंहिंजा पाणी विकिरो करे ताकी सिंध जे पाणीअ खे पंहिंजे कब्ज़े में क़ाबू करणु चाहिनि था। पंहिंजे वीरान ऐं भुलपांग ऐं थर ऐं वारीअ वारी ज़मीन चोलिस्तान जी आबाद करणु चाहिनि था ऐं सिंध जी आबाद ज़मीन खे, सिंध जे असांजे थाकनि खे, असांजे बागनि खे, असांजे मच्छी खे, असांजे केले खे, असांजे जंगल खे, असांजे हिन सॼी इन्वायरमेंट खे तबाह ऐं बर्बाद करण जे लाइ हू संभाल करे रहनि। उन जे लाइ क़ौम ऐं वतन जे बाशऊर फर्दनि जे मथां ज़िम्मेवारी थी थिए त जॾहिं वतन ते ऐं क़ौम ते ॾुखियो वक़्तु अचे त हू मैदान में अची पाण हलाए। जॾहिं जंग थी रण में रत वयो वेल सां विड़ियो हर को सोढो डीएसए सुलमान बशीर खान जा वर्कर दोस्तों साथियों भाइरों औहदेदार भाइरों ऐं सिंध वासियों जीए साईं जीए शहीद सिंधु देश बशीर खान कुरैशी सब खां पहिरियों उन्हनि मोजागरनि खे, उन्हनि पेरनि खे, उन्हनि तकलीफ़ुनि खे सिंध जे किस्मत खे तब्दील करण जो ही जेका नंढड़ी कुर्बानी नौजवान दोस्तनि ॾिनी आहे
उनखे पंहिंजे सॼे दोस्तनि समेत खिराज तहसीन पेश कंदे ऐं वन चवां थो त जेकॾहिं अहिड़नि क़दमनि तां हर ज़िंदगी क़ुर्बान कजे त बि घटि ॻाल्हि आहे। ऐं उन खां पोइ जिन जिन दोस्तनि ऐं भाइरनि असांजी मदद कई आहे, मानी खाराइण खां वठी पाणी पीआरण ताईं, पाणी पीआरण खां वठी चांहि पीआरण ताईं, ऐं जेका दोस्त मदद कई आहे उन्हनि सभिनी जा थोरा हुते माण्हुनि जा ऐं आउं सम्झां थो पियो असांजी लीको न निकितल हो त टाइम असांजी जदोजहद जो मक़सद इहो हो सिंध में नई तारीख़ रखजे, सिंध में जदोजहद जी नई तारीख़ रखजे, सिंध में अहिड़ी जदोजहद कजे नतीजा न वठी असां पैगाम पहुचायो पंजाब खे, असां पंजाब खे 24 कलाक जे नाले ते पैगाम पहुचायो ऐं उहो पैगाम पहुतो आहे। तव्हां छा था सम्झो ही जेके हज़ारे पंजाब सिंध में ही यकीनी तौर ते फ़क़त हिननि हज़ारे जो कारणनि ॿुधायो हो, पर मीडिया ख़बर पई आहे त जेके पाण खे क़ौमी चैनल चवनि था उन्हनि बि चयो आहे, उन्हनि खे जेको हक़ीक़त ख़बर वठंदे ऐं उन्हनि चयो आहे पंजाबनि खे त अॼु तव्हां लाइ अमलो बाईपास ते 24 कलाकनि लाइ रोड थिया पंजाब वासियो हिकदमि जेको आहे सुधरी वञो ऐं केनाल ठहण जी जिते होड़ बुड़ी वञो, इहो पैगाम पंजाब ताईं पहुची चुको आहे। ऐं जेकॾहिं पंजाब अञा बि होड़ नथो त मां तव्हां दोस्तों खे असां सभु आहियूं ज़िंदगी में कुर्बान आहियूं, असां तव्हांजे मदद सां तव्हांजे साथ साथ ऐं सॼी सिंधी क़ौम जी मदद दुआऊं वठी पंजाब खे उहा जदोजहद जेको असां साण बीहारींदासीं उन जदोजहद जो साण बीहारींदासीं। पंजाब में का पंजाब खे हर शख़्स में हर हाल में हर शख़्स में केनाल के बाक़ाइदे रद्द करना पवंदा, उनखे नोटिफिकेशन कढणो पवंदो त असीं केनाल रद्द था कयूं, इहो यकीनी तौर ते थींदो ऐं असां इहो करे ॾेखारींदासीं। असां चाहियूं था त ही जेका जदोजहद आहे उन में सॼी सिंध शामिल थिए ऐं जेका यकीनी तौर ते सॼी सिंध शामिल सॼी सिंध शामिल आहे। छा असां जेके 4 जेके 5 नवंबर खां वठी 22 दिसंबर ताईं असां जेके 4 रैलियूं धरणा आयासीं उहो बि सिंध शामिल न हुई छा? हा, यकीनी तौर ते उन सिंध शामिल हुई ऐं छा ही जेको 24 कलाक जेको धरणो आहे हुन में सिंध शामिल आहे छा? ऐं दावा चवां सिंध जा जेके बि खण घुराइनि जेको बि सिंध कयो उन चयो थोरी घणी असांखे थी आहे पर ख़ुशी वधीक थी आहे, छाकाणि त पंजाब खे ख़बर पए त सिंध में जेको आहे इंसान रहनि था, माण्हू रहनि था, जोधा रहनि था ऐं सिंध जा सपूत रहनि था, इहो तव्हां पंजाब खे साबित करे ॾेखारियो आहे ऐं उनजो सारो असां त यकीन था ॾियूं त असां बहितर जेको आहे तंज़ीम ठाही आहे, अञा बि असां सॼी बहितर जेका तंज़ीम ठाहे असां चाहियूं था त सिंध खे अहिड़ी जमात ॾियूं जेका न पिया भेरे जदोजहद करे पंजाब खे ॿुधाए पंजाब खे तुंहिंजी कहिड़ी बि क़िस्म जी ग़ुलामी खां असां इनकार था कयूं। असां मुकमिल तौर ते जेको आहे आज़ाद क़ौम आहियूं ऐं आज़ाद रहण असांजो बुनियादी आख़िरी हक़ आहे, उन जा असां कहिड़ी दस्तबरदार न थींदासीं। असां दोस्तो असां रमज़ान शरीफ़ जो महीनो सभ खां पहिरियों सिंध जे पंहिंजे फिक्री शाह लतीफ़ जे
रमज़ान शरीफ़ जे पहिरें हफ़्ते में उते गॾिजी करे हुनखे ॿुधाईंदासीं त ही सिंध जा वारिस जंहिंजे लाइ शेख रियाज़ चयो त जाग फिटाई घोट ॾाढनि खे लारे विझूं उहे जागी पिया आहिनि उतां इल्मु जेको आहे हासिल करे उतां अमल जो असां राहूं कढी इल्मु ऐं अमल जेको आहे इल्मु हासिल कंदासीं शहादत वटां ऐं अमल जूं नयूं राहूं जेको आहे शहादत जे पैगाम हासिल करे असां वरी पोइ जेको आहे ॿिए हफ़्ते में शाह इनायत जेको आहे गॾु थींदासीं शाह इनायत गॾु थी असां जदोजहद कनि था जेके तरीक़ा इख्तियार कया जेका बहादुरी जेका ॾेखारी वतन तां जेका जान को सबक ॾेखारियो उहो असां सबक खे यादि करे असां वरी जेको टे हफ़्ते में सच लोट जेको आहे हाज़िर थींदासीं सच लोट हाज़िर थी सॼी दुनिया खे ॿुधाईंदासीं जेसि ताईं उहे बि इंसान जेके रंगनि था निसार थिया हिकु जोए बि चूर छॾी नकी न जवान उहे बि इंसान जेके रंगनि था निसार थिया इहो असांजो सच आहे असां जूई बि कोन छॾींदासीं जोए बि कोन छॾींदासीं हीअ असांजी जूई आहे हीअ असांजो वतन आहे हीअ असां कंहिं बि सोच में सिंधु दरिया जा वारिस असां सिंधी आहियूं हज़ार सालनि खां वठी असां वारसीअ मालिकी कई आहे ऐं हाणे बि असां जेका पंहिंजी वारसीअ मालिकी करे ॾेखारींदासीं तंहिंजे करे वरी दोस्तो चालू कयो रमज़ान जो महीनो पहिरियों हफ़्तो शाह लतीफ़ ॿियो हफ़्तो असांजो चोथों हफ़्तो मुसलमान सां गुज़ारींदासीं ऐं रमज़ान जी ईद खां पोइ वरी तव्हां नओं ऐलान ॿुधंदो जीअं बशीर ख़ान जो नओं ऐलान ॿुधंदो असीं सम्झूं था पिया त पंजाब में अॼु होश अची वियो हूंदो पंजाब ॾिसे त ही सिंध जा नौजवान ही सिंध जा जेका जोधा जेके पंहिंजे सिंध जी परवाह बि कोन था कनि जेके पंहिंजे कंहिं ॻाल्हि जी परवाह कोन था कनि उहे पंहिंजे वतन जे लाइ पंहिंजे वतन जी जेको आहे मिल्कियतुनि लाइ कीअं जदोजहद कनि था पंजाब सोचींदो तव्हांजी इहा जदोजहद बेकार न आहे पंजाब सोचींदो हर सोच में हर हाल में पंजाब सोचींदो त सुभाणे छा थींदो करे यकीनी तौर ते तव्हां ॾिसंदो तव्हांजी जदोजहद यकीनी तौर ते नए नाम सां बि जेको तव्हांखे राज़ ॿुधाईंदी कसम ॿुधाईंदी ऐं राहूं खोलींदी ऐं आख़िर में आउं सभिनी दोस्तनि खे क़ौमी सलाम थो पेश कयां जॾहिं ही जेको आहे 24 कलाक जो धरणो हुयो हा सम्झूं था जंहिंखे असां नथा वणूं उहे ॿिया विडियो था भली पिया वञनि हिकिड़ो असांजो पैसे जो दोस्त साहब हुयो पर अलाह याद नथो करणु चाहियां भली पिया विडियो वञनि चवनि था 24 कलाक ऐं पंहिंजे उबाल खां वठी हिते जेको आहे हर ज़िले मां असां 10 बजे खां अॻु में निकिता आहियूं ऐं 10 बजे खां वठी रोड बंदि हिन महिल साढा 10-11 थी विया आहिनि असां 24 कलाकनि खां मथे वेठा आहियूं इन करे बाक़ी जेके नथा वणूं उहो ख़ुशि हुजे अलाह हुनखे ख़ुशि करे असांजी जदोजहद ही रोड बि बंदि हूंदो ही खुले त सही त ख़बर पए को बि रोड बंदि हूंदो इन करे तव्हांजी जदोजहद पंजाब सिंचाए छॾियो आहे पंजाब हाणे यकीनी तौर ते सोचींदो ऐं आख़िर में तुंहिंजो